ऐं हाणे असीं तव्हांखे ॿुधाईंदासीं असांजो मशहूरु राग जंहिंखे असीं राणो चवंदा आहियूं। हाणे राणो जेको गीत आहे उहो मूंखे सभई चवंदा आहिनि भई प्रोग्राम जे आख़िर में थींदो आहे, त मूं चयो भला आख़िर में छो थींदो आहे? मूमल राणे जी ॻाल्हि आहे त उहा छो आख़िर में थियणु खपे? त मूंखे कंहिं ॿुधायो भई इहो गीत हर कंहिं असांजे रागणीअ जा टाइमिंग्स थींदा आहिनि। जीअं भैरवी या भैरव राग थींदो आहे न, उहो सुबुह सुबुह जो सवेल ॻाइबो आहे, पर असीं जॾहिं गाना ॻायूं था उन्हनि में भैरव राग आहे, पोइ असीं थोरो को शाम जो न ॻाईंदा आहियूं। ऐं उहे त ॾींहं विया, तंहिंजे करे असां सोचियोसीं छो न ई अहिड़ो सुहिणो नंढो 5 मिंटे जो ई गीत आहे हुमेरा ताईं हलिया अचो। हुमेरा चवंदा हाणे तव्हांखे ॿुधाईंदी राणो। ऐं हीउ जेको राणो गीत आहे उहो मूमल राणे जे बारे में ई आहे। राणो हलियो वियो आहे, मूमल खे छॾे छो जो न ॾिठो त मूमल सुती पई हुई पंहिंजे भेण सां, ऐं भेण खे कपिड़ा पाराया हुई मर्दनि जा। बसि उन ॻाल्हि ते उहो रुसी हलियो वियो। कहाणी वॾी आहे, पर उहा जॾहिं लीलाए थी तॾहिं शाह साहब जो ही कलाम, ही ॾोहिरा दिलि खे छुई वठनि था। अचो त ॿुधो हुमेरा चन्ना खां ही गीत।
मुर्शिद घोटल